प्राणिनो ये स्पुशन्ते अमरनगरनारे श्यामलगराडीना विकटकलिकलङ्का ओम जनपुनाथो ओम तपपुनाथो ओम शावांगा यशपरे पुनवेकाचा स्वायंकरास्ते इति पवित्रनारायण हस्ते हस्ते पणितो पाचपणे करिया होता आमा जन्मजन्याचे ज्ञानकारण આપણે મને પાપ થઈ ગયો બધા બોલો કે સમસ્તો પાપ તો નિવૃત્તિ और काम यथा काले निवृत्ति यथा काले गवे सोनम दासे तेन शिकर्मादि सब तेथा जमो पाणी मुक्ति हरे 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 कृष्ण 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 हरे हरे पूजो के गुरु आपा ब्रह्मा ज्ञा त्वं निष्पापो भव त्वं निष्पापो भव त्वं निष्पापो भव આવી છે બાપુ એક લાઈક આવી તો માનો આ બરોબર ઝૂમ કરજો ખાલી મત માલ તો બધે ઝૂમ કરી ઝૂમ ડાઉન કર फुल जूम कर फुल जूम कर मेरा चल नहीं गया फुल जूम कर फुल जूम कर फुल कर एक पाणी चमकी लઈને હાથ ધોઈ નાખો હસ્તો વૃક્ષામન પ્રાણેન્દ્રિયમતે પ્રત્વર્ય સ્વર્ગમ મરયમ સમવાસ્મહે ઇતિ મંત્રેણ પ્રાણાયામઃ યજમાન શિખાબંધનામ ચોટલીવાળી જગ્યાએ હાથ લગાડી રાખો ગોવાતા જમણો प्रेम केन्द्रोपेणे महामाये दिव्य तेजस्मन्विते तिष्ठदेहि शिखाबन्धे चामुण्डेय पराशिते इति मन्त्रेण शिखाबन्धनम् एक पाणी चमची लઈને હાથ ધોઈ નાખજો અને બાલે સ્વસ્તિ તિલકમ કુર્યાત રે ગોવાને ચાલુ કરાવો પ્રેમ ઐશ્વર્યમ્ય પ્રસાદેન સૌભાગ્યારોગ્ય સંપદ શત્રુહાનિ પરમોક્ષ સ્વેતે શાન કિંજને નારદ્યાગ્ય ઋષિગણ એચાન્યેત ભોજન ભ્રવંતુ યજમાનસ્ય આશીર્વાદ પરાયણ ભુવાતા એ પેલા ઓલા સોનાની વીટી કાઢ નાખો આ વીટી પહેરી પછી સોનાની વીટી પહેરી હા એ આગળ अपवित्र पवित्रेण पवित्री धारणा हाथ जोड़ी रखवाना आदो कर्मारंभे देव ब्राह्मण नमस्कृत्य शांति सुत्तम पठे ह्रीं या श्री स्वयं सुखदिनां भवने स्वलक्ष्मे पापात्मनां ततदयां हृदयेश बुद्धे श्रद्धा शतां कुलजना प्रभाश्चलाज्या स्वान्तं नतास्म परिपालय देव विश्वां किं वर्णयाम ह्रीं शांति सुशांतिर्भवतु सर्वारिष्ट शांतिर्भवतु परमगुरुभ्यो नमः परमेष्ठिगुरुभ्यो नमः गुरुचरण पादुकेभ्यो नमः પછી આપણા ઈષ્ટદેવ હોય એને નમસ્કાર કરીજો ઓમ ઈષ્ટદેવતાભ્યો વાસ્તુદેવતાભ્યો નમઃ ઓમ વાણી હિરણ્યગર્ભાભ્યામ નમઃ ઓમ શક્તિ પુરંદરાનેભ્યો નમો નમઃ એતत् કર્મ પ્રધાન દેવતા શ્રીમન્મઃ કાલી મહા લક્ષ્મી મહા સરસ્વતી ત્રિગુણાંબિકા જગદંબિકા દુર્ગા દેવતા સહિત मम्मा श्री राजराजेश्वरी मम्मा देवी नमो नमः शुभम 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 निर्विघ्नतामस्तु समभस्ते ग्रंथस्थो कपिलोकचकर्ण यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पादो धनुर्धर चन्द्रशेखर यरहोते धवाणि कर्मचोवा सर्वे शास्त्रकारी ब्रह्मा विष्णु महेश्वर सरस्वती ब्रह्मया सर्वकामार्थ सिद्धे हस्ते जन्मदाय
तन मध्ये गंधाक्षर पुष्पाणि आदाय भुवाता अक्षरी मागू भवाल राखो जमणा हाथनी मां तमे हाथ पकड़ी राखो महापुरुषस्य विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणोदिते प्राप्ते श्री श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे कलियुगे कलिनाम प्रदर्शने भारतवर्षे भरतखण्डे जम्बूद्वीपे आर्यावर्तान्तर्गत ब्रह्मावर्ते कदेशे श्री द्वारिकासन्निधौ अष्टमी तिथौ अद्यन्तिने भौम वासरे पूर्वाषाढ़ नक्षत्रे सूत्र ख्याल होय बोली जाजो अमुक गोत्रोत्पन्नो हम तमारी अटक बोली जाजो अवट अंक बोलजो अवट अंक धारिण अहम तमारू नाम लई लेजो पितानु पेला नाम लई लो आत्मज आपो छेड़ो छेड़ो आपो कोरो आपा छेड़ा छेड़े बांधी दे हेम विश्वाधाराशि धरणी शेषनागो वर्षिता ऊर्ध्वराशि वराहेण कर्म समारभे आरितना दश दिशा मछति देजो एवं दश दिशा किरेत डाबो पग छे 3 વાર પછાડો वामपादेन महाकाय कल्पन्ते तनोपम भैरवाय नमस्तुभ्यं मनगणामदात्मनसे दक्षिण मुखचक्रकुंड भैरवाय नमः स्मरणपूर्वक नमस्कारान् समर्पयामि नमस्कारामि वामपादयान साम्मुखे अस्मिन् कलशे वर्णं भुवाता पद्रायुध कलशामा अस्मिन् कलशे वर्णं संगम सपरिवारं सायुधं साष्टिकं हवायामि प्रतिष्ठापनं पचात्म चोखरा केलितो प्रतिष्ठा सर्वदेवानां मैत्रावरु निर्मिता प्रतिष्ठान्ते कुरुमित्र मण्डले देवतेत कलशं पद्रायुधितो सुप्रतिष्ठिता वरदा भवता तीर्थं देहि दिवाकरा चतुर्वेदान् चतुर्दिशान् पूजे कलशाने चारे दिशाમાં ચાંદલા કરો यजुर्वेदाय नमः पश्चिमे सामवेदाय नमः उत्तरे अथर्ववेदाय नमः कलशमेव छठा पद्रायुधितो अंदर कलश मध्ये अपाम्पते भवनाय नमः गायत्री आदिभ्यो नमः सर्वोपचारार्थे गन्धाक्षर पुष्पाणि समर्पयामि फूलचन्दन चोखा पद्रायुधितो गायत्री आदिभ्यो नमः सर्वोपचारार्थे गन्धाक्षर पुष्पाणि समर्पयामि नमस्करोमि पद्रायुधितो हाथ जोड़ी जलना दे वरुण भगवान जी प्रार्थना कर दीजो नमो नमस्ते स्फटिक प्रभाय सुश्वेतहाराय सुमंगलाय उपासहस्ताय सहस्राय जलादिनाथाय नमो नमस्ते वरुणाय नमः प्रार्थना पूर्वक नमस्कारान् समर्पयामि नमस्करोमि પેલી આંગળી છે આકાશ મંડળમાં ફેરવો અને એવો ભાવ કરો કે ભારત વર્ષમાં જેટલા તીર્થ છે અમારા પૂજા વિશે પધારો સૂર્ય મંડળાન સર્વાન ચેતનાની આવવા અહીંયા પધરાવી દીધો પેલી આંગળી પાણીમાં બોલી દો પછી આ રીતના કરજો કવચે નાવગુંઠ્ય પછી આ રીતના તમને નહીં આવડે કરો જેનો અમૃતિ કૃત્ય ટ્યુશન રાખવું પડે જોવા આમ ઢાંકી वम वरुणाय नमः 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 प्रथमादितं कृत्वा पूजा द्रव्याणि सात्वानां शिरश्च संप्रोक्षे એમાંથી એક પાણીની ચમચી ભરી લ્યો એ પોવાલામાં પધરાવી દો ચમચી પાછા કળશામાંથી તમારા ડાબા હાથમાં 3 ચમચી લ્યો 2 ચમચી તમારા ઘરનાને આપો ડાબા હાથમાં લેજો એક એક ફૂલ આપી દો फूल वड़े बधी सामग्री ऊपर वधे पानी तमारी ऊपर छाटी दो अपवित्र अपवित्र वा सर्वावस्थांगतो विवा यस्त्वं कर्मसाक्षी विघ्नग्र यावत् कर्म समाप्तिस्य कृपयामि घंटा पूजनाम अटकोरी छे मूकी दो एनी ऊपर 3 વાર पानी चढ़ावो ह्रीं आगमानं देवानां गमनार्थं रक्षसां घंटानादं प्रतिवेदं पश्चात् घंटां प्रपूजे घंटाश्रय गरुडाय नमः स्नापयित्वा जमणासे चढ़ावी दो देवं शंभुरपट्यं वजगवतितनो स्वर्देवते सुनात्तं याये पूजार्थमें गणपतिं सिद्धिपति सहित महागणपति नमः मुखे आचमनीयं समर्पयामि परिपाणितं प्रयाग्धो ह्रीं गंगा सरस्वती रेवा पयोष्णी नर्मदाजले अग्रजुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा ह्रीं सिद्धिपति सहित महागणपति नमः पयस्नानं समर्पयामि
स्नानार्थं प्रतिक्रियतः सिद्धिपति सहित महागणपते नमः घटस्नानं समर्पयामि फूलमुखी दीजो बेवारमात जल चढ़ा दीजो घटस्नानन्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानन्ते आचमनीयं समर्पयामि महत् दीजो स्नानं समर्पयामि वाचा प्रणम्या देवं गोब्रपुत्रं विनायकं भक्तावासं समर्पयामि प्रथमं मकरण्डं च एकनन्दं द्वितीयं तृतीयं दशमं गजमुक्तं चतुर्थं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं किलमं च सप्तमं कराजं च धूम्रवरं च दशमं नवमं बालचन्द्रं च दशमं विनायकं एकादशं कलवतीं द्वादशं कपिलानां द्वादशी धान्यामणि कृष्णदेवरेन्द्र दशविनामणि सरस्वतीक्रम प्रभो विद्यार्थी विद्यागणार्थी पत्रार्थी पत्रान् मोक्षार्थी विद्याकरें जगत्कर्मपति सत्र संवत्सरं श्रीयदा लभते नाथ सत्य अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यस्तु निकृत्वाय गोदावरी नर्मदा कावेरी सरयो महेन्द्रतनया सर्वंपते वेदिका क्षिप्रावेशवते महासुरदे ख्याता गया गण्डके पूर्णात् पूर्णे जले समुद्र सहिता स्नानार्थदा मंगलम सिद्धिमती सहित महागणपते नमः नित्य भुवाताए પડ્યું છે એમ કીધું કે ના એને નહીં ભુવાતા તમે પાણી ચમકી પકડી રાખો ह्रीं वनस्पते रसोद्धूपो गन्धाद्यो गन्ध उत्तम अग्रय सर्वदेवान धूपोऽयं प्रतिक्रियता सिद्धिमती सहित महागणपते नमः शाब्द धूपं धारयामि पाणी मूकी देवानुं थाळમાં पाछळ पाणी चमची भरी आपજો ह्रीं सज्जन वल्ली संयुक्तं मन्निना योजितं या दीपं गृहाण देवेश्वर त्रैलोक्यं तिमिरापः ह्रीं सिद्धिमती सहित महागणपते नमः शाब्द दीपं दर्शयामि पाणी मूकी देवानुं पाछळ पाणी चमची भरी आपજો ह्रीं शर्कराखंड काद्यानि क्षीरकृताञ्च आहार भक्ष भोजन च नैवेद्यं प्रतिक्रियता सिद्धिमती सहित महागणपते नमः नैवेद्यं निवेदयामि पाणी मूकी देवानुं नैवेद्य मध्ये पुष्पं निधाय फूल आपी देजो यजमानने या फूल छटाडજો सुवर्ण पात्रांगरसंस्थितेन प्रतिष्ठवाससंगतेन नीराजनं ते गणनाथ पूर्वे मंगलम भगवान ढुंडी मंगलम मूषकध्वज मंगलम पार्वती पुत्र मंगलाय तनोतला सिद्धिपति सहित महागणपते नमः कर्पूर मंगल नीराजनं समर्पयामि क्या कणसानी बाजू आ बाजू मूकी दो અહીં નાળિયેરની બાજુ હે हाँ आपको भरेलो છે એમ આપી દો એક કળશો આખો ભરી દો પીધાનામ સરોવર હા અહીંયા રાખી દો ચલો પાંદડું અંદર જવા દો એની ઉપર હા હાથ જોડી રાખજો પીધાનામ સર્વવસ્તુનામ સર્વકાર્ય સાધનામ સંપૂર્ણ કળશો એના પાત્રમ તત કળશો પર એ હાથમાં ચોખાની જપ્તી આપી દેવાની નમઃ ह्रीं गौर्यै नमः ह्रीं सत्यै नमः ह्रीं पद्माय नमः पकारकरणाय सदार्धचित्ता सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते श्रीहरिसप्तशूलधरासुनिता सगणेश गौर्याध्यायमात्रकाभ्यो नमः कर्पूरमङ्गलनीराजनं समर्पयामि मुखिदेवानुः रीमिते प्रज्वाल्य नमोन्तरं सर्वशक्तो मुक्तारं भार्गवं परमानन्दं सुपरायिमं सुखमायिमं ह्रीं नीलाञ्जन समाभाषं भैरवं पलाशुतारेण पलाशुसंगाषं धर्काग्रमं संबोधनं संकेतनं ह्रीं मातकाया महावीरं स्थापयामि आशीर्वादो नमस्कारं समर्पयामि समर्पयामि प्रतिष्ठातं देवान विक्रामचेतना प्रतिष्ठादेवता मंगले देवदेवा आदित्याख्यावचनिका कुमा सो प्रतिष्ठावता भवता एकवर्षं केतुरस्येन नियम समर्पयामि आत्मनिरापणा लौकरमानं ध्यान करवानो देवदेवा आष्टा के अक्षरान् समर्पयामि त्यारबाद पाणी तो आदित्याख्यान ब्रह्मरूपनामः आज्ञामार्गमात् पुण्यं सर्वांगे ज्ञान समर्पयामि के उपवचनान् के यज्ञोपचारान् के बलकरणात् कुमारचराविधो मुक्तान् समर्पयामि पार्श्वे पर्वतस्य तलनेनात् समर्पयामि पुष्पमालाम् क्रियाમાં કોઈ નહીં જે બરાબર
ग्रहार्पणमस्तु काष्ठमणिजं देवयाज्ञो अनेन आवाहन स्थापन प्रतिष्ठा पूजन कर्मणा कृतेन आदित्याद्या हृदय पास गाड़ी तिष्ठन् समितो व्यादाय स्वाहा केळ पर केळ वाला कर छेल्ले मास शुभवाद प्रेम प्रजापते स्वाहा प्रजापते नमः हे इंद्राय स्वाहा इंद्राय नमः हे मगने स्वाहा नमते नमः हे सोमाय स्वाहा सोमाय नमः शिखादेशियतो नामग्ने नमः सर्वमं सर्वजलाते गंधाकर पुष्पाणि समर्पयामि नमस्करोमि पंचप्राणाहुतिं कुर्यात् शक्ति पांच प्राणाहुत्यापि नाम समर्पयामि ध्याया यक्षमणदेवताभ्यः मया त्वरितक्षन्दमः यथा देवतमस्तु मणिपुत्राणो प्रहमस्वराहुतिः सूर्याय स्वाहा द्वितीयं सूर्याय स्वाहा तृतीयं सूर्याय स्वाहा चतुर्थं सूर्याय स्वाहा पंचमं सूर्याय स्वाहा षष्ठमं सूर्याय स्वाहा सप्तमं सूर्याय स्वाहा अष्टमं सूर्याय स्वाहा ह्रीं सोमाय स्वाहा द्वितीयं सोमाय स्वाहा तृतीयं सोमाय स्वाहा चतुर्थं सोमाय स्वाहा पंचमं सोमाय स्वाहा षष्ठमं सोमाय स्वाहा सप्तमं सोमाय स्वाहा अष्टमं सोमाय स्वाहा ह्रीं धरणी गर्भसम्भूतं मङ्गलं प्रणमाम्यहं प्रथमं भूमाय स्वाहा द्वितीयं भूमाय स्वाहा तृतीयं भूमाय स्वाहा चतुर्थं भूमाय स्वाहा पंचमं भूमाय स्वाहा षष्ठमं भूमाय स्वाहा सप्तमं भूमाय स्वाहा अष्टमं भूमाय स्वाहा श्रियं गोमलिकाश्यामं रूपेण सौम्यं सौम्यं गुणवेदं सम्पूजं प्रणमाम्यहं प्रथमं पूजाय स्वाहा पंचमं पूजाय स्वाहा षष्ठमं पूजाय स्वाहा सप्तमं पूजाय स्वाहा अष्टमं पूजाय स्वाहा देवानं च ऋषीणां च गुरुगञ्जनसंक्रां बुद्धिभूतं त्रिलोकेशं नन्दमामि बृहस्पते प्रथमं बृहस्पतये स्वाहा पंचमं शनिश्चराय स्वाहा षष्ठमं शनिश्चराय स्वाहा सप्तमं शनिश्चराय स्वाहा अष्टमं शनिश्चराय स्वाहा हेमपलाशपुष्पशङ्का अर्धकाय प्रथमं राहवे स्वाहा द्वितीयं राहवे स्वाहा तृतीयं राहवे स्वाहा चतुर्थं राहवे स्वाहा पंचमं राहवे स्वाहा षष्ठमं राहवे स्वाहा सप्तमं राहवे स्वाहा अष्टमं राहवे स्वाहा पलाशपुष्पशङ्काशङ्कहर्ताग्रहमस्तकं रुद्रं रुद्रात्मकं घोरं सङ्केतं प्रणमाम्यहं प्रथमं केतवे स्वाहा द्वितीयं केतवे स्वाहा तृतीयं केतवे स्वाहा चतुर्थं तृतीयं गौरे स्वाहा चतुर्थं गौरे स्वाहा प्रथमं स्कन्दाय स्वाहा स्वाहा प्रथमं इंद्राय स्वाहा द्वितीयं इंद्राय स्वाहा तृतीयं इंद्राय स्वाहा चतुर्थं इंद्राय स्वाहा प्रथमं यमाय स्वाहा द्वितीयं यमाय स्वाहा तृतीयं यमाय स्वाहा
चतुर्थं यमाय स्वाहा प्रथमं कालाय स्वाहा द्वितीयं कालाय स्वाहा अदिभ्यो स्वाहा द्वितीयम् अदिभ्यो स्वाहा तृतीयम् अदिभ्यो स्वाहा चतुर्थम् अदिभ्यो स्वाहा तृतीयं धराये स्वाहा तृतीयं धराये स्वाहा चतुर्थं धराये चतुर्थं नारायणाय स्वाहा प्रथमम् इंद्राय स्वाहा इंद्राण्ये स्वाहा चतुर्थम् इंद्राण्ये स्वाहा प्रथमं प्रजापते स्वाहा द्वितीयं ब्रह्मणे स्वाहा प्रथमं गणेशाय स्वाहा द्वितीयं गणेशाय स्वाहा प्रथमं दुर्गायै स्वाहा द्वितीयं दुर्गायै स्वाहा प्रथमं वायवे स्वाहा Bapak જરાક ह्रीं पर्जन्याय स्वाहा ह्रीं जयन्ताय स्वाहा ह्रीं इन्द्राय स्वाहा ह्रीं सूर्याय स्वाहा ह्रीं सत्याय स्वाहा ह्रीं वृषाय स्वाहा ह्रीं गन्धर्वाय स्वाहा ह्रीं भृङ्गराजाय स्वाहा ह्रीं मृगाय स्वाहा ह्रीं पितृभ्यो स्वाहा ह्रीं द्वारिकायै स्वाहा ह्रीं सुग्रीवाय स्वाहा ह्रीं पुष्पदन्ताय स्वाहा ह्रीं वरुणाय स्वाहा ह्रीं असुराय स्वाहा ह्रीं शेषाय स्वाहा ह्रीं पापाय स्वाहा ह्रीं सर्पाय स्वाहा ह्रीं मुख्याय स्वाहा ह्रीं बल्लाटाय स्वाहा ह्रीं सोमाय स्वाहा ह्रीं उरगाय स्वाहा ह्रीं अदितये स्वाहा ह्रीं गीतये स्वाहा ह्रीं दभ्यो स्वाहा ह्रीं अपवत्साय स्वाहा ह्रीं अर्यमणे स्वाहा ह्रीं सावित्राय स्वाहा ह्रीं विवस्वते स्वाहा स्वाहा ह्रीं जयन्ताय स्वाहा ह्रीं मित्राय स्वाहा ह्रीं राजलक्ष्मणे स्वाहा ह्रीं रुद्राय स्वाहा ह्रीं पृथ्वीधराय स्वाहा ह्रीं ब्रह्मणे स्वाहा ह्रीं चरक्यै स्वाहा ह्रीं विदार्यै स्वाहा ह्रीं पूतनाय स्वाहा ह्रीं पापराक्षस्यै स्वाहा ह्रीं स्कन्दाय स्वाहा
ह्रीं अर्यमणे स्वाहा ह्रीं जुम्बकाय स्वाहा ह्रीं गिलिबिच्छाय स्वाहा ह्रीं माय स्वाहा ह्रीं नरुषये स्वाहा ह्रीं वरुणाय स्वाहा ह्रीं वायवे स्वाहा ह्रीं कुबेराय स्वाहा ह्रीं शंकराय स्वाहा ह्रीं ईशानाय स्वाहा ह्रीं ब्रह्मणे स्वाहा ह्रीं अनंताय स्वाहा ह्रीं ध्रुवाय स्वाहा ह्रीं वास्तुपुरुषाय स्वाहा ह्रीं महामाये स्वाहा ह्रीं मायावत्ये स्वाहा ह्रीं शुभाये स्वाहा ह्रीं यशस्विन्ये स्वाहा ह्रीं त्रिनेत्राय स्वाहा ह्रीं लोलजिह्वाय स्वाहा ह्रीं कालिकाय स्वाहा ह्रीं चर्चिकाय स्वाहा ह्रीं यक्षिण्ये स्वाहा ह्रीं सरस्वत्यै स्वाहा ह्रीं चण्डिकाय स्वाहा ह्रीं चित्रघण्टाय स्वाहा ह्रीं सुगन्धाय स्वाहा ह्रीं कामाक्षराक्ष्यै स्वाहा ह्रीं कोष्ठराक्ष्यै स्वाहा ह्रीं नीलाङ्काय स्वाहा ह्रीं सर्वमङ्गलाय स्वाहा ह्रीं ललिताय स्वाहा ह्रीं त्वरिताय स्वाहा ह्रीं भुवनेश्वर्यै स्वाहा ह्रीं खड्गपाण्यै स्वाहा ह्रीं शूलिन्यै स्वाहा ह्रीं दण्डिन्यै स्वाहा ह्रीं अम्बिकाय स्वाहा ह्रीं शूलेश्वर्यै स्वाहा ह्रीं बालवत्यै स्वाहा ह्रीं धनुर्धर्यै स्वाहा ह्रीं मोहलाक्ष्याय स्वाहा ह्रीं विशालाक्ष्यै स्वाहा ह्रीं त्रिपुरायै स्वाहा ह्रीं भगमालिन्यै स्वाहा ह्रीं महोदर्यै स्वाहा ह्रीं कामेश्वर्यै स्वाहा ह्रीं गुह्येश्वर्यै स्वाहा ह्रीं भूतनाथाय स्वाहा ह्रीं महारवाय स्वाहा ह्रीं ज्योतिष्वत्यै स्वाहा ह्रीं कृत्तिवासाय स्वाहा ह्रीं मुण्डिन्यै स्वाहा ह्रीं स्वाहा ह्रीं भगवत्रे स्वाहा ह्रीं गगनाय स्वाहा ह्रीं मेघवाहनाय स्वाहा ह्रीं मेघघोषाय स्वाहा ह्रीं नारसिंहे स्वाहा ह्रीं कालिन्द्यै स्वाहा ह्रीं श्रीधर्यै स्वाहा ह्रीं तेजस्यै स्वाहा ह्रीं श्यामाय स्वाहा ह्रीं मातङ्ग्यै स्वाहा ह्रीं नरवाहनाय स्वाहा ह्रीं इन्द्राण्यै स्वाहा ह्रीं दुर्गायै स्वाहा ह्रीं जयाय स्वाहा ह्रीं विजयाय स्वाहा ह्रीं अजिताय स्वाहा ह्रीं विश्वमङ्गलाय स्वाहा ह्रीं भद्ररूपिण्यै स्वाहा ह्रीं भुवनेश्वर्यै स्वाहा ह्रीं राजराजेश्वर्यै स्वाहा स्वाहा ह्रीं विशालभैरवाय स्वाहा ह्रीं मार्तण्डभैरवाय स्वाहा ह्रीं मनुपुरभैरवाय स्वाहा ह्रीं स्वच्छन्दभैरवाय स्वाहा ह्रीं अशिताङ्गभैरवाय स्वाहा ह्रीं खेचरभैरवाय स्वाहा ह्रीं संहारभैरवाय स्वाहा ह्रीं विरूपभैरवाय स्वाहा ह्रीं विरूपाक्षभैरवाय स्वाहा ह्रीं ज्ञानार्कभैरवाय स्वाहा ह्रीं वरार्कभैरवाय स्वाहा ह्रीं रुरुभैरवाय स्वाहा ह्रीं कुन्दवर्णभैरवाय स्वाहा ह्रीं सुगात्रभैरवाय स्वाहा ह्रीं हनुमतभैरवाय स्वाहा ह्रीं मेघनाथभैरवाय स्वाहा ह्रीं मनुभगभैरवाय स्वाहा ह्रीं क्षत्रपालः ह्रीं विजितभैरवाय स्वाहा ह्रीं प्रेतभैरवाय स्वाहा ह्रीं लोकपालभैरवाय स्वाहा ह्रीं गदाधरभैरवाय स्वाहा ह्रीं वज्रहस्तभैरवाय स्वाहा वासुभैरवाय स्वाहा ह्रीं शशिशकलभूषणभैरवाय स्वाहा ह्रीं सरोहुतरभैरवाय स्वाहा ह्रीं पौरुषायकभैरवाय स्वाहा ह्रीं भयङ्करभैरवाय स्वाहा ह्रीं भुक्तिमुक्तिप्रदभैरवाय स्वाहा ह्रीं कालाग्निभैरवाय स्वाहा ह्रीं महारुद्रभैरवाय स्वाहा ह्रीं महाभयानकभैरवाय स्वाहा ह्रीं दक्षिणभैरवाय स्वाहा ह्रीं भीषणभैरवाय नमः स्वाहा ह्रीं क्रोधभैरवाय स्वाहा
ह्रीं मुष्कसम्मतिराय स्वाहा ह्रीं जलदर्पिठाय स्वाहा ह्रीं कोह्लार्पिठाय स्वाहा ह्रीं पूर्णगिरिपीठाय स्वाहा ह्रीं संहारपीठाय स्वाहा ह्रीं कोह्लागिरिपीठाय स्वाहा ह्रीं कामरूपीठाय स्वाहा ह्रीं मंडूकाय स्वाहा दंताय स्वाहा ह्रीं आदिवराय स्वाहा ह्रीं पृथिव्यै स्वाहा ह्रीं अमृतवर्णाय स्वाहा ह्रीं रत्नद्वीपाय स्वाहा ह्रीं हेमगिरये स्वाहा ह्रीं नन्दनोद्यानाय स्वाहा ह्रीं कल्पवृक्षाय स्वाहा ह्रीं मणिभूतलाय स्वाहा ह्रीं दिव्यमण्डपाय स्वाहा ह्रीं स्वर्णवेदिकाय स्वाहा ह्रीं रत्नसिंहासनाय स्वाहा ह्रीं धर्माय स्वाहा ह्रीं ज्ञानाय स्वाहा स्वाहा ह्रीं सूर्यमण्डलाय स्वाहा ह्रीं मण्डिमण्डलाय स्वाहा ह्रीं मायातत्त्वाय स्वाहा ह्रीं विद्यातत्त्वाय स्वाहा ह्रीं शिवतत्त्वाय स्वाहा ह्रीं ब्रह्मणे स्वाहा ह्रीं महेश्वराय स्वाहा ह्रीं आत्मने स्वाहा ह्रीं परमात्मने स्वाहा ह्रीं जीवात्मने स्वाहा ह्रीं परात्पर गुरुवे स्वाहा परमेष्ठि गुरुवे स्वाहा ह्रीं हृदयशक्त्यै स्वाहा ह्रीं शिरशक्त्यै स्वाहा ह्रीं शिखाशक्त्यै स्वाहा चामुण्डकवचशक्त्यै स्वाहा विचयनेत्रशक्त्यै स्वाहा अस्त्रशक्त्यै स्वाहा सावित्रासविधात्रे स्वाहा विष्णवे स्वाहा शिवाय स्वाहा सिंहाय स्वाहा चामुण्डविद्ये स्वाहा ऐं ह्रीं क्लीं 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 स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डविद्ये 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 स्वाहा ह्रीं अग्निवायुसूर्येभ्यः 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 स्वाहा ह्रीं स्वाहा ह्रीं अग्निवायुसूर्येभ्यः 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 स्वाहा
ह्रीं अग्निवायुसूर्येभ्यः स्वाहा ह्रीं अग्निवायुसूर्येभ्यः स्वाहा छन्दे गृहराज्यं मरति च गृहेषु व्याप्तं सर्वं त्रैलोक्यं सचराचरं गृहेभ्यः स्वाहा हस्ते जलमादाय अद्य पूर्वोच्चारिता एवं ग्रहगुण ह्रीं मृत्युंजय महादेव त्राहि मां शरणागतां जन्म मृत्योजराव्याधि पीडितां कल्पबन्धनेः ह्रीं मृत्युंजयाय महारुद्राय स्वाहा हस्ते जलमादाय अद्य पूर्वोच्चारिता एवं त्रैलोक्यस्य अखिलेश्वरे एवमेव त्वया कार्यम् अस्मद्वैरविनाशनां ह्रीं फट् स्वाहा आखे काने पाणी लगाड़ी लेजो माथा पर पाणी छाटी देजो बधा पर पाणी छाटी देजो सब आदो पाणी प्रक्षाल्य विश्वा महालक्ष्मी स्वाहा विशिष्टायां शुभ पुण्य तिथौ देवी यागाख्य कर्मांग भूतां गणपति स्थापित देवतानां मृडाग्नि तोत्तर पूजनं च करिष्ये पाणी मूकी देवानुं कोई चंदन चोखा पाणी मूकी दे हुआ था पंच प्राणाहुति જોઈએ 5 વાર ઘી ઉમજો ह्रीं प्राणाय स्वाहा ह्रीं उपानाय स्वाहा ह्रीं ज्ञानाय स्वाहा ह्रीं समानाय स्वाहा ह्रीं परब्रह्मणे स्वाहा संध्यात्व ब्रह्मणे नमः सर्वोपचारार्थे गंधाक्षर पुष्पाणि समर्पयामि नमस्करोमि मां गणपति बापा अपने जेटला बधा देवताओने पूजा करीने हाथ जोड़ीने पगे लागी लीधो कि गणपति त्याग स्थापित देवता आगमनमा उत्तर पूजनार्थे सर्वोपचारार्थे नमस्कारान् समर्पयामि नमस्करोमि शिष्ट स्वाहा इदमग्ने शिष्टकृतये नमः नवाहुतयः ई ओमी नाम टीपू पाळजो ह्रीं अग्ने स्वाहा इदमग्ने नमः ह्रीं वायवे स्वाहा ह्रीं सूर्याय स्वाहा ह्रीं अग्ने अयसे स्वाहा बहिराग्नो सर्वो ह्रीं विष्णवे विश्वेभ्यो देवेभ्यो स्वर्गेभ्यश्च स्वाहा ह्रीं वरुणादित्यादिते च स्वाहा सुवर्णादित्यादिते च नमः ह्रीं प्रजापतये स्वाहा इति प्रजापतये नमः आग बंद करी जाए ह्रीं फट् स्वाहा इति छेदये बापा हाँ संगान सपरिवारान सहितान ससतितान एभिगंधादिता मां पूजयामि सर्वेभ्यो स्वस्तिभ्यो इमं आशादितं बलिं गुरुणितो यजमान આપી દો ત્યાં એક ચડાવી દો ત્યાં બે ઉપર એક એક ચડાવી દો સર્વોપચારાર્થે ગંધાક્ષર પુષ્પાણિ સમર્પયામિ અજય કાપો સ્થાપિત દેવતાભ્યો નમઃ आयु करता छठो आयु करता क्षेम करता शांति करता पुष्टि करता तुष्ट करता निर्विघ्न करता कल्याण करता રાખો બાકી જવા દે અદા કામની જેટલી વસ્તુ રાખો પછી આ જવા દે તો કહું ને તમારી જે વસ્તુ ના જોતી જવા જ દો
મઠમાં જવા દે. આ જો તલ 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 ग्रह गुण विशेषेण विशिष्टाया शुभ पुण्यतिथौ प्रारब्धस्य देवी यागाख्य कर्म प्रभूत तत्संपूर्ण फलाप्त्यर्थे वसोर्दना सहित पूर्णाहुति होमञ्च करयिष्ये मणिमुखिदेजो पूर्णाहुत्यै नमः। चार बार पकड़े ब्रजेश पकड़ा पूर्णाहुत्यैर्मा सर्वोपचारार्थे गंधाक्षर पुष्पाणि समर्पयामि। पाछे सर्व रखाली पूर्णाहुत्यैर्मा आज्येन पाछे सर्व रखाली आज्येन नैवेद्यं निवेदयामि। हाथ जोड़े माताजी ने पगे लागवानुं। ह्रीं सर्व ह्रीं शिरोवाच सकरादया सुरगणानि हते दशमेन्द्रा पवित्राणि बले देव्या तां दशव प्रणयिता प्रचयोजरा भाग्ये मह जो कैमरा ठेलो છે એમાં ફટાફટ થઈ જાય ને માતાને મળી થઈ જાય ફટાફટ ભાવ પૂરો થઈ જાય કેમેરા ની બેટરી કરી દીજો કેમેરા ઠેલો પડી હોય सत संवत्सरम दीर्घमायु वे आराध्य देवता श्री राजेश्वरे श्री सोमनाथ महादेव की जय द्वारिकाधीश की जय कुलदेवी माता गुरुदेव की जय सनातन धर्म की जय। इति सिद्धम सर्वानी હવે છેડા છેડી ગઈ નીકળી પાસે છોડાવી નાખ્યો અને કંઈક આપજો.
तीसरा पार्ट में आ बेटा आ गई આવો હાજી ને હવાર લાલો ચાલુ રાખો વાંધો નહીં હાલશે बुरा तने तो किया सोकोड़ी ने जेवण पोती डेली जे बुरा तने आओ नाना ही આ જુવાન નહીં બને છે કસ્ટમર માટે ફાઈનલ ના કા વાલી સારું તો શ્યામ આની કરાવી જા શ્યામ આની કરાવી જા ભાઈ ભયો જાની કરા
પાછું આવે હા જો હાલ નવરત્ન ફોન મેળે પડી ગયું ચાલે મારા નથી મોબાઈલ નહોતો હાવ ખેડા ઓલા રે તો એ દ્વારકા હતા મનસુખ હતા